जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन हा डिमांड करे हो कि बेडशीट के लाबे दीदी कलेक्शन करके, बेडशीट भी खरीदना है करके। तो साड़ी मन ला भी बहुत पसंद करथा संगवारी हो, तेकर ले बहुत बहुत धन्यवाद। तेकर नाम से आप मन ह मोर करा बेडशीट, ब्लाउज, सूट, बहुत सारी चीज के आप मन डिमांड करथा। प्राइस संगवारी हो पूछने के लिए आप मन एक बार नंबर ला सेव करवा लो, फिर आप मन ला बार बार प्राइस पूछे ले नहीं लगे, स्टेटस से ही आप मन प्राइस के पता चल जाही। तो चलो स्टार्ट करथन, ज्यादा देर नहीं करो, इतना बेहतरीन कलेक्शन आने वाला है बेडशीट के। और मैं बिछा के भी दिखा संगवारी हो, ताकि आप मन ला अच्छे से समझ आही, ठीक है। तो चलो, पहला बेडशीट ऐसे आने वाला है, देख सकत हो। और ये मोटा कपड़ा में आने वाला है संगवारी हो, कॉटन के बेडशीट हरे, देख सकत हो, बहुत अच्छा हैवे और गर्मी के दिन के लिए एकदम बेस्ट हैवे। तो देख सकत हो संगवारी हो, ये कुछ ऐसे दिखने वाला है। ये एकर पूरा बॉर्डर हरे, देख सकत हो। एकर कपड़ा देख लो, ये देखो ऐसे मोटा वाला हरे। बेडशीट की बात करें संगवारी हो तो देख सकत हो कुछ ऐसे दिखने वाला है बिछे के बाद, बहुत खूबसूरत है। एमा भी सेम टू सेम ऐसा पट्टी लगे हुए है। एकर लंबाई चौड़ाई बहुत अच्छे संगवारी हो, जैसे पहला बेडशीट दिखाओ ओकर मन जैसे। देखो कितना जबरदस्त लुक आवत है बिछे के बाद। ये देखो बहुत सुंदर लगत है। चलो एकर कलर ला दिखा देता हूँ आप मन ला। की बात करें संगवारी हो तो ये वाला कलर आ जाही, फिर ये कलर आ जाही, फिर ये कलर आ जाही संगवारी हो। देख सकत हो डिजाइन मन थोड़ा थोड़ा से अलग हेवे। तो जल्दी से ऑर्डर बुक कर लू, जेन भी ला ये बेडशीट मन पसंद आवत होही तेन मन हा। अउ जेन एकर तकिया कवर आने वाला संगवारी हो, तेन कुछ ऐसे आने वाला है, देख सकत हो। ये कुछ ऐसे आने वाला है, डबल साइड वाला है, देखो ऐसे कुछ है पीछे का डिजाइन है। इमे एक और डिजाइन आ गई संगवारी हो, जेकर डिजाइन कुछ ऐसे हेवे। ये देखो, ये कुछ ऐसे आई, बीच में पूरा ये आई, बॉर्डर चेंज हो गई। नेक्स्ट डिजाइन एकर ये है संगवारी हो, देख सकत हो, बहुत कम प्राइस में मिल जाही आप मन ला मार्केट रेट से। ये देख सकत हो, 1+2, मतलब कि डबल बेड प्लस दो तकिया कवर। फिर आप मन के लिए नेक्स्ट डिजाइन ये आ जाही गुलाबी कलर में, देख सकते। फिर नेक्स्ट बेडशीट के बारी आथे संगवारी हो, तो ये प्योर कॉटन होने वाला है, लेकिन ये थोड़ा सा पतला रही। ये भी जयपुरी ही हरे, बेस्ट क्वालिटी वाला हरे संगवारी हो। देखो, जेन ला पसंद आवत होही ना, तेन तुरंत से ऑर्डर बुक कर लूहू। देख सकत हो, एकर साइज भी अच्छा है, जैसे डबल बेड के रहिथे ना, उस टाइप के। संगवारी हो, एक अउ आप मन ला बता देना चाहता हूँ बात कि जैसे फ्लिपकार्ट, अमेजोन मन में मंगाथन ना, तो डबल बेड तो लिखाए रहिथे, लेकिन वो मन ह बहुत छोटे रहिथे, गद्दा में ऐसे दबाबे ना, तो दबे नहीं दोनों साइड ह, बस आगे पीछे बस दबथे, तो ओतका छोटे नहीं है ये। जैसे हमन बाहर में लेथन ना संगवारी हो, दुकान मन में, पूरा दबथे अच्छा से गद्दा मन में, उस टाइप के ये। बंद करना यार बेड। तो देख सकत हो संगवारी हो, ये बेडशीट बिछाए के बाद कुछ ऐसे लगने वाला हवे। और एमा पूरा ऐसे चौड़ा बॉर्डर दिए हुए संगवारी हो, देख सकत हो। और पूरा दबाए के लिए एकदम अच्छा जगह दिए हुए है। एकर प्रिंट ला देखो, बहुत सुंदर है, प्योर कॉटन के मिलने वाला है आप मन ला ये बेडशीट हा। और देख सकत हो, ये दे बहुत सारा एती निकले भी है संगवारी हो दबाए के लिए। मैं बिना दबाए आप मन ला दिखा ताकि डिजाइन के पता चले करके। तो देख सकत हो बहुत खूबसूरत दिखत हे। अब एमा कलर कौन से है, एला मैं दिखावत हूँ। सकत हो संगवारी हो, पहला कलर ये होने वाला है, फिर ओकर बाद ये कलर आने वाला है, फिर ये कलर आने वाला है। सेम टू सेम ऐसने दिखी संगवारी हो बिछाए के बाद। अउ जेन एकर तकिया कवर आने वाला है, तेन हा कुछ ऐसे आने वाला है, देख सकत हो। तो एमा कलर मिल जाही संगवारी, तो कलर कौन कौन से, एला दिखावत हूँ आप मन ला। नेक्स्ट डिजाइन की बात करें संगवारी हो, डबल बेड नहीं, ओकर बाद सिंगल ला भी दिखाऊंगा आप मन ला। तो ये कुछ ऐसे दिखने वाला है, देखो ये भी बहुत अच्छा है, एकर प्रिंट है। ऑर्डर बुक कर लू, जेन भी ला ये पसंद आवत होही तेन मन हा। देखो नेक्स्ट डिजाइन कुछ ऐसे आने वाला है संगवारी हो, बिछाए के बाद देखो कितना सुंदर लगत हेवय। ये मा पूरा ऐसे राउंड वाला डिजाइन दिए हुए है, देख सकत हो बहुत सुंदर लगत है। पास से दिखाओ तो कुछ ऐसे है, एकदम प्योर कॉटन में आने वाला है संगवारी हो। Same to same side side में ऐसे पट्टी लगे हुए है, देखो ये दे। और ये भी बहुत लंबा चौड़ा है संगवारी हो, देख सकत हो। ये ला भी मैं आप मन ला दिखाए के लिए कुछ ऐसे रखे हूँ। एकर कलर की बात करें तो दिखा देता हूँ। बात करें संगवारी हो तो ये कलर आने वाला है, ओकर बाद ये कलर आने वाला है, फिर ये कलर आ जाही, फिर ये कलर आ जाही। तो जल्दी से ऑर्डर बुक कर लो, जेन भी ला ये बेडशीट पसंद आवत होही तेन मन हा। रेट के लिए एक बार नंबर सेव कर लो, फिर आप मन ला हमेशा प्राइस पता चल जाही संगवारी हो, पूछे के जरूरत नहीं है। और जेन एकर पिलो कवर आने वाला संगवारी हो, तेन हा कुछ ऐसे आने वाला है, देख सकत हो, बहुत सुंदर है एकर डिजाइन है। अब आथन संगवारी हो सिंगल बेडशीट के ऊपर में, जबरदस्त लगिस हे। अभी समर के हिसाब से, अभी ठंडी गर्मी के हिसाब से, गर्मी के हिसाब से बहुत बेस्ट है। ये में ना तकिया कवर नहीं आवे, ये सिंगल बेडशीट ही आही संगवारी हो। तो दिखावत हूँ अच्छे से ये ला, देखो फुल साइज में आने वाला है, एकर प्रिंट एकदम जबरदस्त लगे। देखो कलर कॉम्बिनेशन कितना जबरदस्त है, देखो बहुत सुंदर संगवारी हो। देखो नेक्स्ट डिजाइन की बात करें संगवारी हो तो कुछ ऐसे आने वाला है नेक्स्ट डिजाइन। हाँ, एमा आप मन ला कलर मिल जाही एक एक डिजाइन के। देखो ये हरे, वाह बहुत सुंदर लगत है। देख तो एकदम सुंदर लगत हे बेडशीट है, है ना? अच्छा लगत है। देखो एक नंबर है संगवारी हो, मतलब जेन मन थीम के हिसाब से लगाथे ना अपन घर, जेन मन थीम के हिसाब से अपन घर में सजाथे ना, तेन मन के लिए बहुत अच्छा है। मस्त रंग बिरंगा सुंदर लगत है। एक एक्स्ट्रा डिजाइन की बात करें संगवारी तो ये डिजाइन कुछ ऐसे दिखने वाला है, देख सकत हो बहुत बेहतरीन है। जेन कलर पहली दिखाया ना पहला वाला बेडशीट में, सेम टू सेम एकरो कलर आने वाला है, तो जल्दी से बुक कर लो। नेक्स्ट डिजाइन की बात करें संगवारी हो तो कुछ ऐसे आने वाला है। ये भी सेम डबल डबल मिलही आप मन ला, एक के दो पीस भी ले सकते हो, सेम सेम डिजाइन। कई झन मन के बेड बहुत ज्यादा बड़े रहिथे ना, काबर कि खुद से बनवाए रहिथे कस्टमाइज करके, तो फिर ऐसे वाला बेडशीट मन अच्छा से नहीं आवे, तो इसे सिंगल सिंगल ले लेथे ओमन ह। ये देखो बहुत सुंदर है ये भी संगवारी हो। एला मैं जस्ट अभी खोलत हंव तब जानत हंव एकर डिजाइन ला, काबर कि एला मैं बिना देखे ले रहे हंव। देखो बहुत। नेक्स्ट बेडशीट की बात करें संगवारी हो तो कुछ ऐसे प्रिंट में आने वाला है, देख सकत हो। बिछाए के बाद फुल लुक ला देख सकत हो, बहुत सुंदर लगत हेवय। बहुत लंबा है और बहुत चौड़ा है संगवारी हो, देख सकत हो। कलर दिखा देथंव आप मन ला, मतलब टोटल पांच कलर मिल जाही संगवारी हो। तो देख सकत हो पहला कलर ये है, फिर ये है, फिर ये है, फिर ये है। तो जल्दी से ऑर्डर बुक कर लो, जेन भी ला ये बेडशीट है सिंगल के पसंद आवत है तेन मन ह। और ये में तकिया कवर नहीं दिए संगवारी हो, सिंगल बेडशीट ही आप मन ला मिलही। स्क्रीनशॉट मार के भेजो, जेन भी ला ये पसंद आवत होही तेन मन ह। बाकी क्लोजअप लुक तो आप मन ला दिखात हंव, कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताओ। जेन ला लेना हे तुरंत मैसेज कर दो।